श्री दक्षिणामूर्ति पंचरत्न स्तोत्रम् मत्तरोग शिरोपरिस्थित नित्यमान पदाम्बुजम् भक्त चिंतित सिद्ध काल विचक्षणं कमलेक्षणं भुक्ति मुक्ति फलप्रदं भुवि पद्मजाच्युत पूजितं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् वित्तद प्रियमर्चितं कृतकृशा तीव्रतपोव्रते मुक्तिकामिभिराश्रितैर्मुहुर्मुनिभिर्दृढमानसै मुक्तिदं निजपाद पंकज सक्तमानस योगिनां दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् कृतदक्षमकादिपम्बरवीरभद्रगणेन वै यक्षराक्षसमर्त्य किन्नरदेवपन्नगवन्दितम् रत्नभुग्गणनाथ भ्रमरार्चिताङ्घ्रिसरोरुहम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् नक्तनादकलाधरं नगजापयोधरमण्डलम् लिप्तचन्दनपङ्ककुङ्कुममुद्रितमलविग्रहम् शक्तिमन्तमशेषसृष्टिविधानके सकलं प्रभुं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तनीरजतुल्यपादपयोजसन्मणिनूपुरम् बन्धनत्रयवेदफेसलपङ्गजाक्षशिलीमुखम् हेमशैलसरासनं पृथुदिञ्जनीकृतदक्षकम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् यः पठेच्च दिने दिने स्तव पञ्चरत्नमुमापते पुरातले मया कृतं निखिलागममूलमहानलम् तस्य पुत्रकलत्रमित्रधनानि सन्तु कृपाबलात् ते महेश्वर शङ्करा किल विश्वनायक शाश्वत इत्तरोगशिरोपरिस्थित नित्यमान पदाम्बुजम् भक्त चिंतित सिद्ध काल विचक्षणं कमलेक्षणं भुक्ति मुक्ति फलप्रदं भुवि पद्मजाच्युत पूजितं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् वित्तद प्रियमर्चितं कृतकृशा तीव्रतपोव्रते मुक्तिकामिभिराश्रितैर्मुहुर्मुनिभिर्दृढमानसै मुक्तिदं निजपाद पंकज सक्तमानस योगिनां दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् कृतदक्षमकादिपम्बरवीरभद्रगणेन वै यक्षराक्षसमर्त्य किन्नरदेवपन्नगवन्दितम् रत्नभुग्गणनाथ भ्रमरार्चिताङ्घ्रिसरोरुहम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् नक्तनादकलाधरं नगजापयोधरमण्डलम् लिप्तचन्दनपङ्ककुङ्कुममुद्रितमलविग्रहम् शक्तिमन्तमशेषसृष्टिविधानके सकलं प्रभुं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तनीरजतुल्यपादपयोजसन्मणिनूपुरम् बन्धनत्रयवेदफेसलपङ्गजाक्षशिलीमुखम् हेमशैलसरासनं पृथुदिञ्जनीकृतदक्षकम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् यः पठेच्च दिने दिने स्तव पञ्चरत्नमुमापते पुरातले मया कृतं निखिलागममूलमहानलम् तस्य पुत्रकलत्रमित्रधनानि सन्तु कृपाबलात् ते महेश्वर शङ्करा किल विश्वनायक शाश्वत इत्तरोगशिरोपरिस्थित नित्यमान पदाम्बुजम् भक्त चिंतित सिद्ध काल विचक्षणं कमलेक्षणं भुक्ति मुक्ति फलप्रदं भुवि पद्मजाच्युत पूजितं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् वित्तद प्रियमर्चितं कृतकृशा तीव्रतपोव्रते मुक्तिकामिभिराश्रितैर्मुहुर्मुनिभिर्दृढमानसै मुक्तिदं निजपाद पंकज सक्तमानस योगिनां दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् कृतदक्षमकादिपम्बरवीरभद्रगणेन वै यक्षराक्षसमर्त्य किन्नरदेवपन्नगवन्दितम् रत्नभुग्गणनाथ भ्रमरार्चिताङ्घ्रिसरोरुहम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् नक्तनादकलाधरं नगजापयोधरमण्डलम् लिप्तचन्दनपङ्ककुङ्कुममुद्रितमलविग्रहम्
शक्तिमन्तमशेष सृष्टिविधानके सकलं प्रभुं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तनीरजतुल्यपादपयोजसन्मरणिनूपुरम् बन्धनत्रयवेदफेसलपङ्गजाक्ष श्रीमुखम् हेमशैलसरासनं पृथुतिञ्जनीकृतदक्षकम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् यः पचेच्च दिने दिनेस्तव पञ्चरत्नमुमापते पुरातले मया कृतं निखिलागममूलमहानलम् तस्य पुत्रकलत्रमित्रधनानि सन्तु कृपाबलात् ते महेश्वर शङ्कराखिल विश्वनायक शाश्वत इत्तरोगशिरोपरिस्थितनित्यमानपदाम्बुजम् भक्तचिन्तितसिद्धकालविचक्षणं कमलेक्षणम् भुक्तिमुक्ते फलप्रदं भुवि पद्मजाच्युतपूजितम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् वित्तदप्रियमर्चितं कृतकृशा तीव्रतपोव्रते मुक्तिकामिभिराश्रितैर्मुहुर्मुनिभिर्दृढमानसै मुक्तिदं निजपादपङ्कजसक्तमानसयोगिनां दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तदक्षमकादिपम्बरवीरभद्रगणेन वै यक्षराक्षसमर्त्य किन्नरदेवपन्नगवन्दितम् रत्नभुग्गणनाथ भ्रमरार्चिताङ्घ्रिसरोरुहम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् नतनादकलाधरं नगजापयोधरमण्डलम् लिप्तचन्दनपङ्ककुङ्कुममुद्रितमलविग्रहम् शक्तिमन्तमशेष सृष्टिविधानके सकलं प्रभुं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तनीरजतुल्यपादपयोजसन्मरणिनूपुरम् बन्धनत्रयवेदफेसलपङ्गजाक्ष श्रीमुखम् हेमशैलसरासनं पृथुतिञ्जनीकृतदक्षकम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् यः पचेच्च दिने दिनेस्तव पञ्चरत्नमुमापते पुरातले मया कृतं निखिलागममूलमहानलम् तस्य पुत्रकलत्रमित्रधनानि सन्तु कृपाबलात् ते महेश्वर शङ्कराखिल विश्वनायक शाश्वत इत्तरोगशिरोपरिस्थितनित्यमानपदाम्बुजम् भक्तचिन्तितसिद्धकालविचक्षणं कमलेक्षणम् भुक्तिमुक्ते फलप्रदं भुवि पद्मजाच्युतपूजितम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् वित्तदप्रियमर्चितं कृतकृशा तीव्रतपोव्रते मुक्तिकामिभिराश्रितैर्मुहुर्मुनिभिर्दृढमानसै मुक्तिदं निजपादपङ्कजसक्तमानसयोगिनां दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तदक्षमकादिपम्बरवीरभद्रगणेन वै यक्षराक्षसमर्त्य किन्नरदेवपन्नगवन्दितम् रत्नभुग्गणनाथ भ्रमरार्चिताङ्घ्रिसरोरुहम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् नतनादकलाधरं नगजापयोधरमण्डलम् लिप्तचन्दनपङ्ककुङ्कुममुद्रितमलविग्रहम् शक्तिमन्तमशेष सृष्टिविधानके सकलं प्रभुं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तनीरजतुल्यपादपयोजसन्मरणिनूपुरम् बन्धनत्रयवेदफेसलपङ्गजाक्ष श्रीमुखम् हेमशैलसरासनं पृथुतिञ्जनीकृतदक्षकम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् यः पचेच्च दिने दिनेस्तव पञ्चरत्नमुमापते पुरातले मया कृतं निखिलागममूलमहानलम् तस्य पुत्रकलत्रमित्रधनानि सन्तु कृपाबलात् ते महेश्वर शङ्कराखिल विश्वनायक शाश्वत इत्तरोगशिरोपरिस्थितनित्यमानपदाम्बुजम् भक्तचिन्तितसिद्धकालविचक्षणं कमलेक्षणम् भुक्तिमुक्ते फलप्रदं भुवि पद्मजाच्युतपूजितम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् वित्तदप्रियमर्चितं कृतकृशा तीव्रतपोव्रते
मुक्तिकामिभिराश्रितैर्मुहुर्मुनिभिर्दृढमानसै मुक्तिदं निजपादपङ्कजसक्तमानसयोगिनां दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तदक्षमकादिपम्बरवीरभद्रगणेन वै यक्षराक्षसमर्त्य किन्नरदेवपन्नगवन्दितम् रत्नभुग्गणनाथ भ्रमरार्चिताङ्घ्रिसरोरुहम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् नतनादकलाधरं नगजापयोधरमण्डलम् लिप्तचन्दनपङ्ककुङ्कुममुद्रितमलविग्रहम् शक्तिमन्तमशेषसृष्टिविधानके सकलं प्रभुं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तनीरजतुल्यपादपयोजसन्मरणिनूपुरम् बन्धनत्रयवेदफेसलपङ्गजाक्षशिलीमुखम् हेमशैलसरासनं पृथुदिञ्जनीकृतदक्षकम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् यः पचेच्च दिने दिनेस्तव पञ्चरत्नमुमापते पुरातले मया कृतं निखिलागममूलमहानलम् तस्य पुत्रकलत्रमित्रधनानि सन्तु कृपाबलात् ते महेश्वर शङ्कराखिल विश्वनायक शाश्वत इत्तरोगशिरोपरिस्थितनित्यमानपदाम्बुजम् भक्तचिन्तितसिद्धकालविचक्षणं कमलेक्षणम् भुक्तिमुक्ते फलप्रदं भुवि पद्मजाच्युतपूजितं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् वित्तदप्रियमर्चितं कृतकृशातिव्रतपोव्रतै मुक्तिकामिभिराश्रितैर्मुहुर्मुनिभिर्दृढमानसै मुक्तिदं निजपादपङ्कजसक्तमानसयोगिनां दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तदक्षमकादिपम्बरवीरभद्रगणेन वै यक्षराक्षसमर्त्य किन्नरदेवपन्नगवन्दितम् रत्नभुग्गणनाथ भ्रमरार्चिताङ्घ्रिसरोरुहम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् नतनादकलाधरं नगजापयोधरमण्डलम् लिप्तचन्दनपङ्ककुङ्कुममुद्रितमलविग्रहम् शक्तिमन्तमशेषसृष्टिविधानके सकलं प्रभुं दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् रक्तनीरजतुल्यपादपयोजसन्मरणिनूपुरम् बन्धनत्रयवेदफेसलपङ्गजाक्षशिलीमुखम् हेमशैलसरासनं पृथुदिञ्जनीकृतदक्षकम् दक्षिणामुखमाश्रये मम सर्वसिद्धिदमीश्वरम् यः पचेच्च दिने दिनेस्तव पञ्चरत्नमुमापते पुरातले मया कृतं निखिलागममूलमहानलम् तस्य पुत्रकलत्रमित्रधनानि सन्तु कृपाबलात् ते महेश्वर शङ्कराखिल विश्वनायक शाश्वत इति श्री दक्षिणामूर्ति पंचरत्नस्तोत्रं सम्पूर्णम्।